राम राम बेबे सारी बाहणा नै। आज तो बेबे बिस्पतवार सै, बिस्पतवार की कहाणी ल्याई सूं बेबे। बिस्पतवार की कहाणी सुण्या करियो। सासू बहू कहाणी सुणोगे तो अन्न धन के भंडारे भरेंगे। बिस्पतवार ठूठेगा बेबे खूब, हैं। अर बेबे पीला ए तो वस्त्र पहरियो, साड़ी पहरियो, चाहे सूट पहरियो। अर बेबे गुड़ अर चणे की दाल, हैं, 16 हाथ में लेके बैठियो। अर बेबे और बरत ना, भाई, बरत ना करे जा तो कहाणी जरूर सुणो बेबे बाबा बिस्पतवार की। बिस्पतवार आला दिन सब क्यां के भंडारे भरै बाबा बिस्पतवार। एक बेबे बूढ़ा था, एक बुढ़िया थी, उसके बेबे तीन बेटे थे। दो बेटे तो ब्याह दिए, एक बेटा कुंवारा था। तो बेबे वो बुढ़िया नै बोल्या, राणी, बोल्या, "मिसराणी, जाऊं सूं मैं तो आज, कित नै कित, के बेरा, कोई न कोई के बेरा आपां नै पा ए जा भाग आली, हैं। दो बेटे तो आपां नै ब्याह दिए, एक बेटा कुंवारा सै, तड़कै आपां मर गए तो इसनै टूक कुण देगा?" बोली, "ठीक सै महाराज, मैं तो के नाटूं सूं, तू जा।" चाल पड़्या, चाल पड़्या तो चालदे चालदे रात होगी। एक बुढ़िया माँ की कुटिया आगी, बुढ़िया की माँ की कुटिया में चल्या गया। बोल्या, "बुढ़िया माँ, राम राम।" बोल्या, "हाँ बाबा, राम राम। कुण सै भाई, तू कित तै आया सै, कित जा सै?" बोल्या, "बुढ़िया माँ, मन्नै तो रात बासा चाहिए आज, आज मैं रात नै डटणा चाहूँ सूं, जां था, रात होगी।" "ठीक सै," बोल्या, "भाई आ ज्या।" खुआ दिया, नुहा दिया, प्या दिया, सुआ दिया। सबेरे नै दिन लिकड़्या, बिस्पतवार का दिन आ गया। बिस्पतवार का दिन आ गया तो बेबे दादी पोती नै रुक्के मारै, "आ जा ए पोती, कहाणी सुणांगे, आ जा ए पोती, कहाणी सुणांगे।" भीतर तै बहू आई, "आए माँ, रोज कहाणी सुणावै सै, के बेरा बेटी नै किसा घर बार मिलेगा?" बोली, "ए तू सोच ना कर, जा भीतर काम कर ले, मेरी बेटी नै, मेरी पोती नै बहुत सुथरा घर बार मिलेगा।" बोली, "ठीक सै, तो ले माँ, सुणा ले।" कहाणी सुणन लाग गई। कहाणी सुण के नै उठ के चालण, दादी पोती कहाणी सुणै, बिरामण बैठ्या बैठ्या सुणै। कहाणी सुण के उठ के चाली, तो बिरामण तो झोली फैला के खड़्या हो गया। बोल्या, "हे बुढ़िया माँ, मन्नै तो तेरी बेटी का डोला चाहिए। मैं तो घर तै न्यू न्यू लिकड़्या था, तीन बेटे सैं, दो ब्याह दिए, एक कुंवारा सै, तड़कै मर गए तो इसनै टूक कुण देगा?" हैं, तो बुढ़िया माँ, मन्नै तो तेरी बेटी पसंद आ गई, मन्नै तो इसका डोला चाहिए। बुढ़िया नै विचार लगाया, अक बेटी तो ब्याहणी तो पड़ेगी, घरां तो किसे तै राखी कोनी जा, बेटी तो ब्याहणी सै। अर घरां आए बिरामण का क्यूँ मान मारया, ठा के छाती कै ला लिया, धन घड़ी धन बिरामण, कोई बात कोनी। बोल्या, जा, खूब धूम धड़ाका तै ब्याहूंगी। देख मेरी बेटी के किसे बढ़िया भाग हैं, आपां ए घर नै रिश्ता आ गया, कित हांडे नै फिरे, बहुत भगवान नै सुथरी सुणी। कोई बात कोनी, जा तेरे बेटे नै लिया, त्यार करके नै ब्याह थ्या के नै घालूंगी धूम धड़ाका तै। ठीक सै, चल्या गया हंसदा कूददा जा। राणी बोली, "बिरामण, तू तो आज बहुत खुश।" बोल्या, "हाँ।" बोल्या, "खुशी की तो बात ए सै, तावली सी," बोल्या, "ब्याह की तैयारी कर ले, ब्याह थ्या के नै," बोल्या, "बहू मिल गई, ब्याह थ्या के ल्यावां घर नै।" ठीक सै बोल्या, चाल पड़्या। चाल पड़े, ब्याह थ्या के ले आए घर नै। ले आए घर नै तो अब सोच करा के देखे तो घर में के सै, किम्मे भी कोनी, सूखी पाकी कुटिया पड़ी सै, हैं। बहू नै लाया विचार, भगवान आगै प्रार्थना करण लागी, "हे मेरे प्रभु, इस घर में इतना टोटा क्यों है? दो दो रोटी पोवै, सासू रोटी पोवै अर बेटे रोटी खावैं, दो दो रोटी खा के उठ ले। बहू आई, वो दो रोटी खा के उठ ली, सुसरा आया उसका, वो दो रोटी खा के उठ लिया। बहुत भूंडा टोटा, हे मेरे प्रभु, इस घर में तो पेट भराई रोटी भी कोनी।" हैं, आया बिस्पतवार, सासू चून छाणन लागी, तो भाजी आई, "ले माँ, आज तो मैं चून छाणूंगी।" हे बेटी, धन घड़ी धन भाग, इसे बढ़िया भाग आए मेरे तो, हैं। बहू रोटी पोवै अर सासू खावै, बहुत बढ़िया बात बेटी, आ जा, पो ले। चून छाणन लागी, ठाडी परात चून की भरगी, रोटी पोण लागी, ठाडी बोरिया रोटियां का भर गया। आए देवर जेठ, रोटी खा के उठ के चालण लागे। "माँ, मेरे देवर जेठां नै कह दे, आज अपणा परात चून की भरी सै अर बोरिया रोटियां का भरया सै, छिक छिक रोटी खा लेंगे।" बोल्या, "हे बेटा, आज तो अपणी परात चून की भरी सै अर बोरिया रोटियां भरया, छिक छिक रोटी खा ल्यो।" देवर जिठाणी बतळावैं, अक आज दो दो रोटी थ्या करदी, आज तो वो भी ना थ्या, ये तो छिक छिक रोटी खां सैं। माँ, मेरी देवर जिठाणियां नै कह दे, छिक के रोटी खा लेंगे। परात चून की भरी सै अर बोरिया रोटियां का भरया सै। ए बेटियो, थम भी आज छिक के रोटी खा ल्यो, परात चून की भरी सै अर बोरिया रोटियां का भरया सै। माँ, मेरे सुसरे नै भी कह दे, छिक के रोटी खा लेगा, परात चून की भरी सै अर बोरिया रोटियां का भरया सै। आज तू भी छिक के रोटी खा ले, परात चून की भरी सै, बोरिया रोटियां का भरया सै। ठीक सै माँ, तू भी खा ले। ना बेटी, तू खा ले पहले। ना माँ, पहले तू खा ले, मैं तो आज बरती सूं माँ, बिस्पतवार की, हैं, गुड़ गेल्या मिस्सी रोटी खांगी चणे चून की। मेरे हाथां के कंगन काढ़ के दे दिए, ले माँ, मेरे ससुरे नै दे दे, हैं, 1 किलो गुड़ लिया होगा और 1 किलो चून लिया होगा और बचते कंगन उल्टे लिया होगा। ठीक सै, ले इस बहू खातर चून, 1 किलो चून लियाइए मिस्सा चण्या का अर 1 किलो गुड़ लियाइए, बचते रुपये कंगन के उल्टे लियाइए, कंगन ले जा। ठीक सै, चल्या गया। उड़े तो बेबे विष्णु भगवान की दुकान थी, हैं, जाके बोले विष्णु भगवान नै, बोले भाई, 1 किलो तो बोला गुड़ दे दे अर 1 किलो बोला चून दे दे मिस्सा, हैं, अर ये कंगन ले ले, बोला कंगन के रुपये उल्टे दे दे। बोला बेबे, उसने तो अपना 1 किलो गुड़ घाल दिया अर 1 किलो मिस्सा चून घाल दिया, कंगन भी उल्टे घाल दिए, लेके घरां आ गया। लेके घरां आ गया, बोला ले, ये कंगन दे दे बहू नै, यो चून दे दे बहू नै, ल्या दिया, गुड़ भी लिया, चून भी लिया आया, ले रोटी बना के खा लेगी बहू। ठीक सै, लेके देखण लागी, आए माँ, मेरा ससुरा तो कंगन तो उल्टे ही लिया आया, मैं के बोली, नू के रोटी आ खाऊं बरती बासी, हैं, मांगे चून की रोटी तो माँ मैं कोनी खाऊं, कह दे मेरे ससुरा नै, ये कंगन उल्टे ही दिया होगा। ठीक सै, या मांगे चून की रोटी बहू क्यूकर खा बरती बासी, जा ये कंगन उल्टे दे के आ। ठीक सै, बोले ले, लेके जांगा, लेके चला गया। उड़े तो विष्णु भगवान थे, अंतर्ध्यान हो गए, ना तो उड़े दुकान पाई, ना दुकानदार पाया, उल्टा लेके आ गया। आ गया, बोल्या के करूं? बोल्या मैं तो गया तो था ए, बोल्या ना तो उड़े दुकान पाई, ना दुकानदार पाया, कह दे बहू नै, मैं के करूं? बोली माँ, कह दे मेरे ससुरे नै, कोई बात कोनी, अपना आपां पाप के भागी कोनी रहे, अपना फर्ज था वो पूरा करया, ना पाया तो आपां के करां, कोई बात कोनी। कहाणी सुणदी जा, काम करदी जा, कहाणी सुणदी जा, काम करदी जा। सुसरा बोल्या, बहू के बड़बड़ाटे ठा री सै? बोली माँ, मेरे सुसरा नै कह दे, दौर जिठानियां के घर सै, बैठ के कहाणी सुणूंगी तो न्यू कह देंगी, या तो बड़ी ढोंगण आई, रोज के रोज बोल्या कहाणी सुणन लाग जा सै। माँ, मैं काम भी करे जांगी, कहाणी भी सुणी जांगी। तो बोल्या रे भाग आली, तू बैठ के कहाणी सुण ले, बहू की लोटा पाणी का भर ले अर बैठ के कहाणी सुण, बैठ के कहाणी सुण्या करै सैं विष्णु भगवान की, हैं, न्यू क्यूकर पार पड़ेगी थारी? हाँ, ए बेबे, तेरा सुसरा तो ठीक ए कह सै, आपां नै तो गलती करी, मन्नै तो बेटी इसी भोळी सी कोनी बेरा, आ जा, बैठ के कहाणी सुणांगे। सासू बहू बैठ के कहाणी सुणन लागी। सब क्याहें के धन दौलत की बाढ़ आगी, कुटिया का महल बन गया, सब क्याहें के अन्न धन के भंडारे भर गए, हैं, सब क्याहें के ठाठ बाट हो गए। बेबे, सारी जणी कहाणी सुणियो।